वेलकम बैक नाजरीन। प्रोग्राम आप देख रहे हैं पूरा सच डॉक्टर नबीहा अली खान के साथ। आज हम आपको बताएंगे पूरा सच महंगाई के हवाले से। जहां लोग कह रहे हैं कि इंटरनेशनल लेवल पर महंगाई बरपा है, वहां पर अगर पाकिस्तान की बात कर ली जाए तो पाकिस्तान में जो महंगाई का तूफान है वो थमने का नाम ही नहीं ले रहा, बल्कि कहा तो ये जा रहा है कि आने वाले वक्त में ये महंगाई जो है वो शिद्दत इख्तियार कर जाएगी। अगर महंगाई की सूरत हाल यही रही और अशिया खुर्दनोश की कीमतों में इजाफा दिन ब दिन बढ़ता गया तो एक गरीब आदमी का जीना मुहाल हो जाएगा। आने वाले वक्त में लोग खुदकुशी करते नजर आएंगे और एक सफ़ेद पोश आदमी जो है वो अपनी सफ़ेद पोशी छुपाने के लिए न जाने कितने जतन करेगा। ये गुर्बत जो इस वक्त हम पाकिस्तान में देख रहे हैं सिर्फ वसाइल की कमी है। और जब भी किसी मुल्क में आबादी ज़्यादा होती है और ज़्यादा आबादी वाले मुल्कों में ऑटोमेटिकली जब मसाइल होते हैं तो उन मसाइल का सामना जब गरीब आवाम को करना पड़ता है तो वहाँ महंगाई का तूफान बरपा होता है। सप्लाई एंड डिमांड का मसला होता है। जितनी आपकी सप्लाई होती है आपके डिमांड के मुताबिक अगर ना हो तो फिर वहाँ पर हर चीज़ महंगी हो जाती है। फिर एक महंगाई की सबसे बड़ी वजह जो है वो ज़ख़ीरा अंदोज़ी होती है। ज़ख़ीरा अंदोज़ी करने वाले जो लोग हैं वो जब अपने पास चीज़ों को ज़ख़ीरा करना शुरू करते हैं, जैसे ही ख़बरें फैली कि पाकिस्तान डिफ़ॉल्ट होने के नज़दीक है तो लोगों ने चीज़ों को ज़ख़ीरा करना शुरू कर दिया। जबकि आप लोग डिफ़ॉल्ट का मतलब ही नहीं जानते कि अगर मुल्क डिफ़ॉल्ट हो भी गया तो इसका मतलब ये नहीं है कि आपको खाने पीने की अशिया मिलेंगी नहीं। खाने पीने की अशिया तब नहीं मिलेंगी जब वो प्रोड्यूस नहीं की जाएंगी। अभी इस पर एक रिपोर्ट तैयार की है हमारे रिपोर्टर मुश्ताक चौधरी साहब ने। आइए पहले ये रिपोर्ट देखते हैं, फिर इस पर तफसीलन बात करते हैं। दूसरे ममालिक से ज्यादा महंगाई का तूफान पाकिस्तान में मजीद दिन ब दिन महंगाई अरूज पर होती नजर आ रही है, जो कि आम आदमी क्या कारोबारी अवाम की चीखें सुनने को मिल रही हैं। माशियत कमजोर हो चुकी, आम तबका मजदूरी बेरोजगारी का शिकार होने से मुआशरे में चोरी डकैती जैसी रोज बरोज बढ़ती नजर आ रही हैं, जो कि रोकथाम करने वाले इदारे बेबस नजर आ रहे हैं। अगर ऐसे हालात रहे तो आवाम खुदकशी करने पर मजबूर होगी। दालें, सब्जियां, मसाला जात जैसी खाने पीने वाली अशिया आम आदमी की पहुंच से दूर होकर आसमानों को छूने लगी। खाने पीने वाली अशिया, दालें, सब्जियां, फ्रूट इस कदर महंगे हो चुके हैं कि एक आम आदमी की पहुंच से बाहर हो चुके हैं। इस वक्त एक गरीब आदमी का जीना मुहाल हो चुका है पाकिस्तान में। और पाकिस्तान जैसी इस्लामी जमहूरिया पाकिस्तान, जिसको एक इतनी बड़ी रियासत जो है वो बनाया गया और इस रियासत को तश्कील इसलिए दिया गया कि हर शहरी के हकूक़ का ख्याल रखा जा सके, लेकिन अनफॉर्चुनेटली यहाँ पर कोई भी इस महंगाई के तूफान को कंट्रोल नहीं कर सका। इस महंगाई के तूफान ने जो एक तूफान ने बदतमीजी क्रिएट किया वो आपके सामने है, जिससे दहशतगर्दी प्रोड्यूस हुई, जिससे जो है वो छीना झपटी प्रोड्यूस हुई, जिससे यहाँ पर जो है वो ऐसी चीज़ें प्रोड्यूस होना शुरू हो गई कि जो हमारे सोच में भी नहीं थी, हम सोच भी नहीं सकते थे। लोगों की कहते हैं ना कि कम इल्मी की वजह से बहुत सारे मसाइल क्रिएट हुए, जिसकी वजह से आज हम इस ख़त गुर्बत की लकीर से भी नीचे हैं, जिसकी वजह से आज ये महंगाई बरपा है। फिर लोगों ने खुद साख्ता महंगाई करना शुरू कर दी। एक तो ये होता है ना कि मंडी में कीमत तय की जाती है सब्जियों की, फ्रूट्स की, और जो है वो आपको ये अशिया खुर्दनोश घर की चीज़ें जो है वो दालें, ऑयल वगैरह जो है वो ऐसी जगहों से सस्ता मिल जाता है। लेकिन जो खुद साख्ता महंगाई है जो दुकानदारों ने की, जो आपके गली मोहल्ले के लोगों ने, मतलब जो दुकानदार वहाँ पे बैठे हैं उन्होंने की, वो खुद साख्ता महंगाई का अपना ही किस्सा है, जिसकी वजह से महंगाई में दुगना नहीं बल्कि तिगना इजाफा हो चुका है। अगर कोई इस बात को तस्लीम नहीं करना चाहता तो ये सच है, ये वो सच है जो हम आपको पूरा सच प्रोग्राम के थ्रू आज बता रहे हैं। इसकी तफसीलात हम जानेंगे। हमारे साथ स्टूडियोज में मौजूद हैं हमारे रिपोर्टर मुश्ताक चौधरी साहब, जो अपनी आंखों से देखते हैं कि रोज़ाना की बुनियाद पर किस तरह ये दुकानदार जो है वो महंगाई बरपा करते हैं। खुद साख्ता महंगाई है, ये कितनी इस पर जो है वो काउंट करती है, साथ ही हमारे जो टैक्स का पैसा है उसका जो ज़िया हो रहा है ये महंगाई में कितना इन्वॉल्व है। आखिर हमारे लोग जो हैं वो इस महंगाई को रोकने में नाकाम क्यों है, हमारे हुक्मरान जो हैं वो इस महंगाई का तमाशा बनाकर मजे क्यों ले रहे हैं। उन्हें कोई फर्क नहीं पड़ता कि पेट्रोल 250 रुपए लीटर हो जाए या 650 रुपए लीटर हो जाए, क्योंकि अमीर आदमी अमीर से अमीर तर होता जा रहा है और गरीब आदमी गरीब से गरीब तर होता जा रहा है। तफसीलात जानेंगे मुश्ताक चौधरी साहब से। जी मुश्ताक साहब बताइएगा। जी बहुत शुक्रिया डॉक्टर भैया। मैं पहले इस पर वजाहत करूंगा कि जैसा कि दूसरे मुल्कों से ज़्यादा महंगाई अब पाकिस्तान में पहुंच चुकी है जी, उसकी रीज़न ये है कि सिर्फ जो हमारे रोकथाम करने वाले इदारे हैं वो उनकी नेगलिजेंसी है। वो लोग सिर्फ अपनी मंथलियाँ वसूल करते हैं, अपने मामला तय करते हैं,
باقی عوام میں ذخیرہ دو میں ریڑھی بانوں پر شاپ والوں پر دالیں سبزیاں بیچنے فروخت کرنے والوں پر حوث کا شکار ہو چکے ہیں. حوث اور لالچ کے بنا پر یہ چیزیں مزید مہنگی ہیں. ایسا ہی کوئی مہنگائی نہیں. اگر یہ کنٹرول کر لیں روک تھام کرنے والے ادارے اس معاشرے پر پنجاب پر, کیونکہ تمام تر اشیاء جو کھانے پینے والی چیزیں ہیں یہ پنجاب کا بہت بڑے وسائل اس میں ہے. بات یہ مشتاق چودھری صاحب صرف پنجاب کی بات تو نہیں ہے, بات تو پورے پاکستان کی ہے. سندھ, بلوچستان, خیبر پختونخوا سب جگہ کی بات ہے. پورے پاکستان میں مہنگائی برپا ہے اس وقت اور کنٹرول کرنے والا کوئی نہیں ہے. پنجاب میں تو پھر اس کو کنٹرول کرنے کی کوئی اسٹریٹجیز, کوئی پلاننگز جو ہے وہ بنائی جا رہی ہیں. ان ذخیرہ دوزوں کے خلاف کاروائیاں بھی عمل میں لائی جا رہی ہیں, چاہے وہ تھوڑی آٹے میں نمک کے برابر, لیکن چلے کچھ نہ کچھ جو ہے وہ ہو رہا ہے. لیکن اگر آپ سندھ کا حال دیکھ لیں, اگر آپ بلوچستان کا حال دیکھ لیں, تو وہاں لوگ جو ہے وہ غربت کے مارے لوگ جو ہے وہ ایک دن کی روٹی بھی کھانے کو جو ہے وہ ترس چکے ہیں. اس وقت آٹا آپ دیکھ لیں کہ کس قدر مہنگا ہو چکا ہے. اگر آٹا جو ہے وہ مہنگا ہو گیا ہے تو آٹا غائب بھی ہو گیا. اب آٹے کو دوبارہ سے جو ہے وہ پرووائڈ کروایا گیا پنجاب میں, تو یہ صورتحال دوبارہ واپس آ گئی. لیکن پھر بھی ہم مہنگائی کو کنٹرول کرنے میں ناکام کیوں ہیں؟ آپ کو کیا لگتا ہے؟ آپ ٹھیک کہہ رہے ہیں, پنجاب کی طرح دوسرے جو شہر ہیں وہ بھی ایسے ڈوب چکے ہیں. میں دوبارہ پھر ریپیٹ اس چیز کو کروں گا کہ جو ہمارے روک تھام کرنے والے اہلکار ہیں ان کی نیگلیجنسی ہے. اگر یہ اپنے معاملہ ٹھیک کر لیں تو مہنگائی پر کنٹرول ہو سکتا ہے. جب تک یہ ٹھیک نہیں کریں گے کنٹرول نہیں ہوگا. اب دوسرے ملک ہیں, مہنگائی ہے, مانتے ہیں اس چیز کو, آبادی زیادہ ہو جائے, ڈبل ٹرپل آبادی ہو جائے, لیکن مسائل بھی اتنے زیادہ بڑھتے جاتے ہیں. رشوت خوری نہیں ہے, دوسرے ممالک میں رشوت خوری نہیں ہے, وہاں پر لالچ نہیں ہے, وہاں پہ ہرس نہیں ہے, وہاں پہ حسد نہیں ہے. یہاں پہ یہ سب کچھ ہے. اسی لیے تو عوام خوشحال ہے. جہاں جو امیر تھا اب وہ بھی رو رہا ہے اور جو غریب تھا وہ بھی رو رہا ہے. مجھے لگتا ہے کہ امیروں کو فرق نہیں پڑتا. امیروں کو 250 روپے پیٹرول بھی ہو جائے تو کوئی فرق نہیں پڑتا. ریزن ڈاکٹر بھی اس کی یہ ہے کہ کاروباری جو لوگ ہیں جن کی معاشیت تھی, جو فیکٹریاں تھیں وہ بند ہو چکی ہیں. کیونکہ اگر فرق پڑتا ہوتا تو لوگ سڑکوں پر ہوتے. میں نے یہاں پہ لوگوں کو پیٹرول پمپ پہ لائن لگاتے ہوئے دیکھا ہے. جس وقت ان کو خبر ملتی ہے نا کہ پیٹرول بڑھ گیا ہے تو ساری لائن لگا کے جو ہے وہ پیٹرول پمپس جو ہے وہ بھر جاتے ہیں, بجائے کہ کوئی احتجاج کرنے نکلے, کوئی روڈ بلاک کرے, کوئی جو ہے وہ سڑکوں پر لا کر اپنی گاڑیاں بائکیں سب کھڑی کر دے. کوئی اس عوام میں جو ہے وہ ایسی چال نہیں ہے. جا رہی ہے وہ, آپ اسی طرف جا رہی ہے. آپ چند دن چند ماہ ٹھہر جائیں یا خانہ جنگی ہوگی اور جو مزید معاملے بڑھیں گے, اب مہنگائی کنٹرول سے جیسے باہر ہوگی مزید عوام سڑکوں پر آئے گی. یہ آپ دیکھیں گے, ہم دیکھیں گے اس چیز کو, یہ سڑکوں پر آئے گی. حکمرانوں کو بھی پتا ہے کہ عوام ابھی جو ہے وہ افورڈ کر رہی ہے. جب آپ کے پاس ایک ایک روپیہ ختم ہو جاتا ہے ہمارے پاکستانیوں کے پاس, تب جا کر جو ہے وہ آنکھیں کھلتی ہیں کہ ہاں بھئی اب جیب میں سے جو ہے وہ سارے پیسے ختم ہو گئے, اب نکلو باہر اور اب چیخے مارو اور اب شور مچاؤ. اور اس وقت تک ٹائم گزر چکا ہوتا ہے, سننے سنانے والا کوئی نہیں ہوتا. جب پیٹرول مہنگا ہوا تو احتجاج کیوں نہیں ہوا؟ جب دالیں مہنگی ہوئی تو احتجاج کیوں نہیں ہوا؟ جب آئل جو ہے وہ 600 روپے سے اوپر فروخت ہوا تو احتجاج نظر کیوں نہیں آیا؟ کیونکہ لوگ افورڈ کر رہے ہیں. جب تک ہماری عوام یہ سب چیزیں افورڈ کر رہی ہے تب تک جو ہے وہ حکومت بھی مہنگائی کا بوجھ جو ہے وہ ڈالتی جائے گی. کیونکہ آئی ایم ایف سے تو آپ دیکھیں, آئی ایم ایف سے تو طے ہو چکا نا, ان سے تو یہ شرائط طے ہو چکی ہیں کہ آپ نے اپنی جو عوام ہے اس کو پیس دینا ہے. جاؤ پیس دو, جو بجلی کے بل جو ہے وہ بڑھا دو, گیس بڑھا دو, پیٹرول بڑھا دو, غریب آدمی کا جینا مشکل کر دو, سارے غریب مر جائیں, ساری قبریں بنا دو, بات ختم ہو گئی. اب آخری دم رہ گیا ہے, وہ چیزیں ختم ہو گئی ہیں, وہ جو طاقت تھی وہ ختم ہو گئی ہے. اب لاسٹ ٹائم جو چیزیں آنے والی ہیں, بجلی کے بل ہوں, گیس کے بل ہوں, چاہے ایل پی جی کی قیمتیں ہوں, چاہے دالیں کی قیمتیں ہوں, یہ مزید اور بڑھے گی. جب مزید اور بڑھے گی, بے روزگاری ہوگی, عام جو آنے والا ہے مزید مہنگائی کا طوفان, مزید عام آدمی جو اس کی پہنچ سے دور تر دور ہوتی چلی جا رہی ہے. آج تو چھوٹا موٹا گزارا کرتا ہوگا نا, کوئی اپنی پے پونجی اس نے رکھی ہوگی, گزارا چل رہا ہے. اب آنے والا جو وقت ہے مزید دیکھیں, 1 ماہ 2 ماہ کی اور بات ہے, ہر چیز سامنے آ جائے گی. مشتاق صاحب, فرق پڑتا ہے تو غریب آدمی کو, فرق پڑتا ہے تو سفید پوش آدمی کو, فرق پڑتا ہے مڈل کلاس آدمی کو, کیوں فرق نہیں پڑتا ان سیاستدانوں کو؟ ان کی شادیوں میں, ان سیاستدانوں کی شادیوں میں ون ڈش کبھی میں نے نہیں دیکھی. سیاستدانوں کے بیٹوں کی بیٹیوں کی شادیاں ہوتی ہیں تو 10-10 ڈشز جو ہے وہ بنائی جاتی ہیں, لوگوں کو بلا کے کھانا ضائع کیا جاتا ہے. ایک غریب ملک کے جو طور طریقے وہ اس طرح کے ہوتے ہیں, یہ شاہی انداز ہوتے ہیں. یہاں کے اعلیٰ افسران جو سرکاری ملازمین ہیں, جن کو سرکاری عہدوں پر فائز کیا گیا ہے, وہ مفت کے پیٹرول لے کر ہمارے ٹیکسوں کے پیسے سے جو ہے وہ عیاشی کرتے ہیں. یہ جو ہے وہ کسی غریب ملک کے جو ہے وہ طور طریقے ہوتے ہیں. ایک طرف آپ جو ہے وہ کہہ رہے ہیں کہ ہم غریب ملک ہیں, ہمارے پاس جو ہے وہ ایسا شاہی انداز نہیں ہے, اور دوسری طرف آپ ہمارے سیاستدانوں کے چونچلے دیکھیں کہ ابھی ایک ہمارے جو سندھ کے سیاستدان ہیں, انہوں نے اپنی بیٹی کی شادی کی ہے تو اس پر جو ہے وہ سونے کے سکے جو ہے وہ وارے گئے ہیں.
लोग पैसे मारते हैं ना, कायदे आजम की बेहुरमती करते हैं, पाँवों के नीचे देते हैं कायदे आजम की तस्वीर को। वो कायदे आजम जिसने पाकिस्तान बना के दिया, एहसान किया हमारे ऊपर, हमारी नस्लें सवार दी जिस कायदे आजम ने, उस कायदे आजम की बेहुरमती करते हैं हम। हमारे किसी बड़े की तस्वीर हमारे पाँव के नीचे आ जाए तो लोग लड़ पड़ते हैं, एक दूसरे का कत्ल कर देते हैं। यहाँ कायदे आजम की तस्वीर को हम रोजाना नाचने वालियों पर और कभी जो है वो अपनी शादियों पर जो है वो लुटाते हैं। ये हम इज्जत करते हैं? ये हम जिस मुल्क में पैसे की इज्जत और कदर नहीं है, उस मुल्क की करेंसी तो फिर ऐसे ही डाउन होगी ना। डॉक्टर भैया, ये हमारा और आपका पैसा है, ये टैक्सों का पैसा है, लूट मार का पैसा है। जब तक लूट मार खत्म ना होगी तब तक ये सिलसिले ऐसे ही चलेंगे। लूट मार खत्म की जाए तो आज लेवल पे हर चीज़ आ सकती है। जो अमीर तमीर है या जो सियासतदान है, जिसका जहाँ दम चढ़ता है वो चलाता है। और टैक्सों का पैसा आपका जो ज़िया हो रहा है वो इनके हाथों जा रहा है। वो ये लोग लूट रहे हैं, ये बहुत बड़े सांप है, ये डसने वाले सांप है। ये लूट मार कर रहे हैं, लूट मार करने के बावजूद इनके पेट नहीं भर रहे। अब जितना यहाँ काश्त हो रही है, जितने मामले तय पाए जा रहे हैं, जितनी महंगाई इन लोगों की वजह से है। अगर कंट्रोल में करके ये लूट मार करना बंद कर दें तो सारे मामले ठीक हो सकते हैं। अब दालों की कीमतें 1000 से 1200 तक पहुँच चुकी हैं। ये गोश्त से मजीद महंगी हैं। अब बकरे का गोश्त है या बिछड़े का गोश्त है, गोश्त मजीद महंगी ये है। अब मुर्गी का गोश्त है, उससे महंगी दालें हैं जी, वो तो फिर सस्ता है, उससे महंगी दालें हैं। कह रही हूँ ना कि मुर्गी का गोश्त भी है, वो भी बढ़ गया, आटा बढ़ गया, इस मुल्क में हर चीज़ बढ़ गई है। गरीब आदमी यहाँ पर पिस के रह गया है। लेकिन यहाँ पर अभी कहा यह जा रहा है कि मजीद महंगाई बढ़ेगी, अवाम तैयार हो जाएं। तो जी अवाम तैयार हो जाएं, मजीद महंगाई का बोझ जो है वो हुकूमत डालने वाली है हम सब लोगों पर। और ये महंगाई जो है वो हम तब तक बर्दाश्त करते रहेंगे जब तक हमारी आखिरी सांस अब बाकी है, क्योंकि सभी कर्जदार हैं। हमारी आने वाली नस्लें भी जो है वो IMF के जो है वो कर्जे तले दबी हुई हैं। और ये कर्जा अल्लाह जाने कब उतरेगा और कब हमारे पाकिस्तान को जो है वो इन कर्जों से निजात मिलेगी और कब यहाँ महंगाई का तूफान जो है वो थमेगा। मुश्ताक चौधरी साहब, बहुत शुक्रिया आपका। नाजरीन, आप बहुत शुक्रिया, आप हमारे साथ होते हैं। जज्बाती अंदाज नहीं है मेरा, बहुत सॉफ्ट टॉक करती हूँ, लेकिन जब भी मेरे पाकिस्तान की बात आती है, जब गुर्बत की बात आती है, गरीब आदमी की बात आती है, आम इंसान की बात आती है, जब सहने की बात आती है, सब्र की बात आती है, इस्तकामत की बात आती है, गरीब पे बोझ डालने की बात आती है, जब हुकूमत की अय्याशियों की बात आती है और गरीब आदमी को पीसने की बात आती है, तो तब ये अंदाज भी जज्बाती हो जाता है। और पाकिस्तान के लिए हमारी जो सेंसेस है, जो हमारे पाकिस्तान के लिए जज्बात हैं, वो भी उभर कर जो है वो सामने आ जाते हैं। बस मैं यही कहती हूँ कि पाकिस्तान जिंदाबाद, इससे आगे मैं कुछ नहीं कह सकती। मुझे इजाज़त दीजिए। अल्लाह के बाद इंशाल्लाह कल सुबह फिर आपसे यहीं पर सेम टाइम सेम चैनल मुलाकात होगी। ये प्रोग्राम आप रात को रिपीट 10 बजे देख सकते हैं कोहिनूर न्यूज़ पर। इजाज़त दीजिएगा।